मेन म्हणजे की AI आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो ॲप आम्ही आज लॉन्च करता अंडर आमची एक व्हडली कंपनी रेटेड नंबर 1 इन द वर्ल्ड ग्लोबली इन टर्म्स ऑफ रेटिंग. ते AI म्हणजे तुका जर आमचे जो आयज ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स जे आमचे एक मित्र जे ऑल इंडिया सायन्स कडे ते आयज विदाउट एनी कॉस्ट आम्ही हे इम्प्लिमेंट आम्ही हो ॲप आम्ही इम्प्लिमेंट करपाचो आमचो विचार हा. आणि त्याचो फोकस ऑन कॅन्सर केअर अँड कॅन्सर फॉलोअप अँड कॅन्सर ट्रीटमेंट म्हणजे कॅन्सराचे एकदा ऑपरेशन जाल्यार ते कशे ते केअर घेवपाक जाय ह्यो सगळ्या गोष्टी त्या ॲपाच्या माध्यमांतल्यान मनशाक गायड करू शकता. कॉल्ड कॅन्सर केअर अँड म्हणजे हे सगळे कॅन्सर केअर प्लॅन म्हणून आहा तेजेर. आणि AI आम्ही कसो आर्टिफिशियल इंटेलिजन्स आज आरोग्य क्षेत्रात आम्ही उपलब्ध करू शकता हे लोकांकडे पावपाचो आमचो प्रयत्न आसतलो. म्हाका दिसता की आनी एक 2 म्हयन्या भितर 60 दिसा भितर आम्ही हो ॲप आम्ही गोंय राज्यांत आम्ही इम्प्लिमेंट आम्ही करतले. हे ॲपाचो उपयोग जातलो आणि हे ॲपाचो उपयोग ह्या तरेन जावंक जाय की लोकांक बी कळटले की बाबा आपण ब्लड टेस्ट अपलोड केल्यार ते प्रश्न विचारू शकता. ते 5-7 लँग्वेजीन तुम्ही विचारू शकता. कोंकणीन विचारू शकता, हिंदीन विचारू शकता, मराठीन विचारू शकता, इंग्लिशीन विचारू शकता. ते तुमकां त्या भाशेन ते हे करतले.